ਸਾਡਾ ਇਹਨਾਂ ਨੇ ਘਰ ਤਬਾਹ ਕਰ ਦਿੱਤਾ ਫੜ ਕੇ ਕੋਈ ਸ਼ੈ ਨਾ ਕੋਈ ਸਾਡੇ ਬੱਚਿਆਂ ਦਾ ਲੀੜਾ ਨਾ ਕੋਈ ਲੈਣੀ ਨਾ ਕੋਈ ਦੇਣੀ ਸਾਡੇ ਘਰ ਕੋਈ ਸ਼ੈ ਨਹੀਂ ਇਹਨਾਂ ਨੇ ਛੱਡੀ ਤੇ ਹੀਰ ਦੀ ਬਾਕੀ ਕੁਰਾਨ ਪਾਕ ਕਿੰਨੇ ਜਾਂ ਸੀਨਾ ਪਾਈ ਸੂਟ ਤੇ ਹਰ ਸ਼ੈ ਸਾਡੇ ਘਰ ਸੀ ਮੌਲਾ ਹੁਸੈਨ ਦੇ ਆਲਮ ਲੱਗੇ ਸਨ ਉਹ ਇਹਨਾਂ ਲਾ ਕੇ ਸ਼ਹੀਦ ਕੀਤੇ ਨੇ ਪੂਰੀ ਦਹਿਸ਼ਤ ਜਦੋਂ ਇੱਕ ਬੰਦਾ ਜਵਾਰੀ ਹੈ ਪਾਊਡਰ ਵੇਚਣਾ ਜਰਾਇਮ ਕਰਨਾ ਸਾਰਾ ਕੁਛ ਕਰਨਾ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੇ ਕਿਉਂ ਕਰਨਾ ਜਦੋਂ ਤੁਹਾਨੂੰ ਪਤਾ ਲੱਗਾ ਬੰਦੇ ਮਰ ਗਏ ਅਸੀਂ ਨਿਕਲ ਗਏ ਅਸੀਂ ਬਾਅਦ ਪੁਲਿਸ ਨੂੰ ਗ੍ਰਿਫਤਾਰੀ ਵੀ ਆਪ ਦਿੱਤੀ ਮੁੰਡੇ ਸਾਰੇ ਆਪਣੇ ਕੋਲ ਸੀ ਤੁਹਾਡੇ ਮੁੰਡੇ ਮੇਰੇ ਘਰ ਸਨ ਮੇਰੇ ਕੋਲ ਸੁੱਤੇ ਹਾਂ ਮੈਂ ਉਦਣ ਵੀ ਮੀਡੀਆ ਕੇ ਬਿਆਨ ਕੀਤਾ ਮੈਂ ਕਿਹਾ ਮੈਂ ਕੋਲ ਅੰਦਰ ਮੈਂ ਸਾਂ ਮੈਨੂੰ ਮੁੰਡੇ ਮੇਰੇ ਉਹ ਇਲਜ਼ਾਮ ਇਹੀ ਲਾ ਰਹੇ ਨੇ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੇ ਮਾਰੇ ਹਾਂ ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਨੇ ਇਹਨਾਂ ਨੇ ਮਾਰੇ ਪੁਲਿਸ ਦੀ ਤਫਤੀਸ਼ ਹੁਣ ਕਿਤੇ ਤੱਕ ਪਹੁੰਚ ਗਈ ਕਹਿੰਦੀ ਰਵੱਈਆ ਠੀਕ ਹੈ ਪੁਲਿਸ ਦਾ ਤਾਵਨ ਕਰ ਰਹੀ ਹੈ ਅਸੀਂ ਅਜੇ ਤੱਕ ਤੇ ਪੁਲਿਸ ਨੇ ਪੂਰਾ ਤਾਵਨ ਕੀਤਾ ਮੈਂ ਆਪਣੇ ਗ੍ਰਿਫਤਾਰੀ ਭਾਈਆਂ ਦੀ ਦਿੱਤੀ ਸਾਰਾ ਕੁਛ ਕੀਤਾ ਮੈਂ ਮੇਰੇ ਵਾਲਾ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਬੇਲ ਕਰਾਈ ਕਿ ਅਸੀਂ ਜਿਹੜੇ ਕੋਈ ਭਾਈ ਹੈਗੇ ਨੇ ਬਾਹਰ ਅਸੀਂ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਦਿੰਦੇ ਹਾਂ ਅਸੀਂ ਸਾਨੂੰ ਨਹੀਂ ਪਤਾ ਮੈਂ ਆਪਣੇ ਵਾਲਾ ਸਾਹਿਬ ਨੂੰ ਉਠਾਇਆ
ਤੇ ਅਸੀਂ ਸਾਈਡ ਤੇ ਹੋ ਜਾਂਦੇ ਹਾਂ। ਬੜੋਂ ਕੀ ਦੁਸ਼ਮਣੀਆਂ ਜਾਣੇ ਲੈ ਗਈ, ਲੇਕਿਨ ਆਖਿਰ ਉਨ ਬੱਚੋਂ ਕਾ ਕਿਆ ਕਸੂਰ ਜੋ ਮਦਈ ਔਰ ਮੁਲਜ਼ਮ ਪਾਰਟੀ ਕੇ ਹੈ? ਵੋ ਤੋ ਬੱਚੇ ਹੈ, ਵੋ ਮਾਸੂਮ ਹੈ, ਉਨਕੇ ਮੁਸਤਕਬਿਲ ਕਾ ਸਹਾਰਾ ਕੌਣ ਹੋਗਾ? ਬੇਵਾਓਂ ਕੋ ਸਹਾਰਾ ਕੌਣ ਦੇਗਾ? ਕਿਆ ਕਭੀ ਸੋਚਾ? ਕੋਈ ਤਾਮਨ ਨਹੀਂ ਕਰ ਰਹੀ, ਤਾਮਨ ਕਰਤੀ ਤੇ ਅੱਜ ਤੱਕਰ ਆਹ ਕੰਮ ਤੇ ਨਾ ਹੁੰਦਾ, ਉਹਨਾਂ ਪੰਜ ਫਿਰ ਕਤਲ ਕਰਨੇ ਨਹੀਂ ਸਨੇ। ਹੁਣ ਸਾਰੇ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਪੰਜਾਂ ਬੰਦਿਆਂ ਨੂੰ ਕਿਹੜੇ ਪੰਜ ਸਾਡੇ ਇਹਨਾਂ ਮਾਰੇ ਨੇ, ਪੰਜਾਂ ਬੰਦਿਆਂ ਨੂੰ ਫਾਂਸੀ ਦਾ ਹੁਕਮ ਦਿਆ ਜਾਏ, ਕੋਈ ਸਜ਼ਾ ਮੌਤ ਹੋਣ, ਕੋਈ ਸਰ ਕਈਆਂ ਨੂੰ ਸਜ਼ਾ ਦਿੱਤੀ ਜਾਵੇ। ਉਹ ਵੀ ਯਤੀਮ ਹੋ ਗਏ ਨੇ ਅੱਗੋਂ, ਉਹਨਾਂ ਦੇ ਵੀ ਯਤੀਮ ਹੋ ਗਏ ਨੇ, ਮੇਰੇ ਵੀ ਯਤੀਮਾਂ ਵਗਰੇ ਹੋ ਗਏ, ਅਤੇ ਮੇਰਿਆ ਵੀਰਾ ਸਾਨੂੰ ਦੱਸ ਅਸੀਂ ਕਿਹੜੇ ਪਾਸੇ ਜਾਈਏ, ਅਸੀਂ ਤਾਂ ਇਹ ਇਨਸਾਫ਼ ਮੰਗਦੇ ਹਾਂ, ਜਿਹੜਾ ਵਜ਼ੀਰੇ ਵਾਲਾ ਪੰਜਾਬ ਦਾ ਜਾਂ ਕੋਈ ਬਾਦਸ਼ਾਹ ਜਿਹੜਾ ਵੀ ਬਹਿ ਗਿਆ, ਅਤੇ ਸਾਨੂੰ ਇਨਸਾਫ਼ ਮਿਲੇ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫੜਨ। ਮੇਰੇ ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਮੇਰੇ ਬੱਚੇ, ਸਾਡਾ ਕੋਈ ਸਹਾਰਾ ਨਹੀਂ ਹੈ ਭਾਈ, ਹਮੇ ਇਨਸਾਫ਼ ਚਾਹੀਏ। ਨਹੀਂ ਬਿਲਕੁਲ ਨਹੀਂ ਭਾਈ, ਸਾਨੂੰ ਇਨਸਾਫ਼ ਚਾਹੀਦਾ ਸਾਡੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ। ਨਾ ਕੋਈ ਪੁਲਿਸ ਸਾਡੇ ਨਾਲ ਇਨਸਾਫ਼ ਕਰਨ ਲਈ, ਨਾ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫੜਨ ਲਈ, ਬਾਹਰ ਦੇ ਬਾਹਰ ਤੁਰੇ ਫਿਰਦੇ ਨੇ, ਅਤੇ ਮਗਰ ਐਵੇਂ ਉਹ ਤੁਰੇ ਫਿਰਦੇ ਨੇ, ਕਦੇ ਵੱਧ ਗਈਆਂ ਸਾਨੂੰ ਦਾਬੇ ਮਾਰਨੇ ਵੀ ਹਾਂ ਤੁਹਾਡੇ ਪੰਜ ਬੰਦੇ ਹੋਰ ਮਾਰਨੇ ਨੇ। ਉਹਦਾ ਨਾਂ ਕਾਦਰ ਸੀ, ਉਹਦੀ 14 ਸਾਲ ਉਮਰ ਸੀ, ਮੱਝਾਂ ਦਾ ਕੰਮ ਕਰਦਾ ਸੀ, ਮੈਂ ਰੂੜੀ ਘੱਟੇ ਦੇ ਕੰਮ ਕਰਦੇ, ਦੂਸਰੇ ਭਰਾ ਮੇਰੇ ਵੀ ਇਹੋ ਹੀ ਕੰਮ ਕਰਦੇ ਸੀ। ਪੱਠੇ ਲੈਣ ਗਏ ਨੇ ਤਾਂ ਉੱਥੇ ਪੰਜ ਦਾ ਟਾਈਮ ਸੀ ਸੁਬਾਹ ਦਾ, ਅਤੇ ਜਦੋਂ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮਾਰ ਦਿੱਤੇ ਚਰੀ ਦੇ ਵਿੱਚ, ਉਹ ਲੁਕੇ ਸਨ, ਅਤੇ ਮਤਲਬ ਉਹਨਾਂ ਨੇ ਮਾਰ ਦਿੱਤੇ, ਤਾਂ ਉਹਨਾਂ ਵਿਚਾਰਿਆਂ ਨੇ ਰੂੜੀ ਲੱਦੀ ਸੀ, ਨਾ ਉਹਨਾਂ ਕੋਲ ਨਾ ਸ਼ਹਿ ਨਾ ਕੋਈ ਛਾਤੀ। ਪੁਲਿਸ ਸਾਡੇ ਨਾਲ ਕੋਈ ਤਾਮਨ ਨਹੀਂ ਕਰ ਰਹੀ, ਪੁਲਿਸ ਸਿਰਫ ਖਾਂਦੀ ਗੇ, ਪੈਸਾ ਲੈਂਦੀ, ਰਿਸ਼ਵਤ ਖਾਂਦੀ ਗੇ, ਉਹ ਸਾਡਾ ਕੋਈ ਗਰੀਬਾਂ ਦਾ ਨਿਆਂ ਕਰਦੀ ਗੇ। ਅਤੇ ਵੀਰ ਮੇਰਿਆ ਤੂੰ ਅੱਜ ਦੱਸ, ਅੱਜ ਦੇ ਦੌਰ ਦੇ ਵਿੱਚ ਇਹਦੇ ਆਪਣੇ ਢਿੱਡ ਨਹੀਂ ਲੋਕਾਂ ਦੇ ਪੂਰੇ ਹੁੰਦੇ, ਅਤੇ ਭੈਣਾਂ ਭਰਾ ਵੀ ਭੈਣਾਂ ਭਰਾਵਾਂ ਨੂੰ ਕਿੱਥੋਂ ਦੇਣ? ਮੇਰੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਅਤੇ ਭਰਾ ਦੇ ਮੂੰਹ ਨੂੰ ਤਰਸ ਖਾ ਕੇ, ਅਤੇ ਜਿਹੜੇ ਬਾਬੇ ਚਾਚੇ ਹੈਗੇ ਸਨ ਉਹ ਮੇਰੇ ਬੱਚਿਆਂ ਨੂੰ ਦਿੰਦੇ ਸਨ, ਅਤੇ ਮੇਰਾ ਬੱਚਾ ਜਿਹੜਾ ਸੀ 16 ਸਾਲਾਂ ਦਾ ਹੋ ਗਿਆ ਸੀ, ਉਹਨੇ 10ਵੀਂ ਪਾਸ ਕੀਤੀ ਸੀ, ਅਤੇ ਉਹਨੇ 800 ਤੋਂ ਵੀ ਉੱਤੇ ਨੰਬਰ ਮੇਰੇ ਬੱਚੇ ਨੇ ਲਏ ਸਨ। ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਮਾਂ ਤੂੰ ਟੈਨਸ਼ਨ ਨਹੀਂ ਲੈਣੀ, ਮੈਂ ਰੋਂਦੀ ਸਾਂ ਉਹਨਾਂ ਦੇ ਪਿਓ ਨੂੰ ਵੇਖ ਵੇਖ ਕੇ, ਮੈਂ ਦੁੱਖ ਕਰਦੀ ਸਾਂ। ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਮਾਂ ਟੈਨਸ਼ਨ ਨਹੀਂ ਲੈਣੀ, ਅਸੀਂ ਜਵਾਨ ਹੋ ਗਏ ਹਾਂ, ਅਸੀਂ ਆਪਣਾ ਰੋਜ਼ੀ ਦਾ ਆਸਰਾ ਸਾਡਾ ਜ਼ਰੀਆ ਬਣ ਗਿਆ ਹੈ, ਤੂੰ ਮਾਂ ਨਾ ਰੋਇਆ ਕਰ, ਸਾਡੇ ਬਾਬਿਆਂ ਚਾਚਿਆਂ ਸਾਨੂੰ ਪਾਲ ਦਿੱਤਾ। ਪੁਲਿਸ ਕੋਈ ਤਾਮ ਨਹੀਂ ਕਰਨ ਡਈ ਅਜੇ, ਜਨਾਜੇ ਦੇ ਗੋਲੀ ਚਲਾਈ ਉਹਨਾਂ ਨੇ, ਫਿਰ ਅੱਗੋਂ ਵੀ ਹੋਰ ਬੰਦੇ ਮਾਰੀਏ, ਬੰਦੇ ਫਿਰ ਸਾਡੇ ਭੱਜ ਪੁੱਜ ਗਏ ਅੱਗੋਂ, ਭਾਵੇਂ ਫਿਰ ਪੁਲਿਸ ਆਈ ਅਤੇ ਫਿਰ ਜਨਾਜ਼ਾ ਲਗਾਇਆ, ਮੰਜੀਆਂ ਸਾਢ ਕੇ ਚਲੇ ਚਲੇ ਗਏ ਹਲੋ। ਹਾਂ ਪੁਲਿਸ ਤਾਮਨ ਕੋਈ ਨਹੀਂ ਕਰਨ ਡਈ ਅਜੇ, ਹੁਣ ਕੋਈ ਮਾੜਾ ਮੋਟਾ ਆਉਣ ਡੈਣ ਦੇ ਕੋਈ ਨਹੀਂ, ਫੜੀਚਾ ਹੀ ਕੋਈ ਨਹੀਂ, 3 ਬੰਦੇ ਬਸ ਪੇਸ਼ ਉਹਨੇ ਆਪ ਕਰਾਏ ਨੇ, ਪੁਲਿਸ ਕੋਈ ਨਹੀਂ ਆ ਰਹੀ। ਇਨਸਾਫ਼ ਨਾ ਮਿਲਾ ਤੋ ਵੋ ਖੁਦ ਇਨਸਾਫ਼ ਲੇਂਗੇ, ਜੈਸੇ ਅਭੀ ਲਿਆ, ਆਖਿਰ ਕਿਸ ਤਰੀਕੇ ਸੇ ਇਨਸਾਫ਼ ਮਿਲੇਗਾ?
ਤੇ ਸਾਡਾ ਇਹੋ ਹੀ ਮੁਤਾਲਬਾ, ਅਸੀਂ ਵੀਰ ਮਾੜੇ ਬੰਦੇ ਹਾਂ, ਸਾਡੇ ਆ ਨਿੱਕੇ ਨਿੱਕੇ ਬੱਚੇ ਨੇ, ਸਾਡੇ ਦੇ ਜਿਹੜੇ ਡਾਂਗਰੀ ਬੰਦੇ ਸਨ, ਪੱਠਾ ਤੀਲਾ ਲਿਆਉਂਦੇ ਸਨ, ਤੇ ਡੰਗਰ ਕੋਈ 15-20 ਜਿਹੜੇ ਰੱਖੇ ਹਨ, ਰੋਜ਼ ਹੀ ਰੋਟੀ ਬੁਰਕੀ ਖਾਂਦੇ ਸਨ। ਅਸੀਂ ਇਨਸਾਫ਼ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ, 5 ਨਾ 5 ਸਾਡੇ 5 ਮਾਰੇ ਨਾ 5 ਕਤਲ ਕਰਨ, ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਫਾਂਸੀ ਦੇਣ, ਸਜ਼ਾ ਦੇਣ, ਅਸੀਂ ਬਾਅਦ 'ਚ ਆਪਣੀ ਦੁਸ਼ਮਣੀ ਮੁਕਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹਾਂ। ਹਮ ਚਾਹਤੇ ਹੈ ਕਿ ਹਮੇ ਇਨਸਾਨ ਮਿਲੇ, ਉਨ ਸਭ ਕੋ ਪਕੜਾ ਜਾਏ, ਉਨਕੋ ਸਜਾਏ ਮੌਤ ਦੀ ਜਾਏ, ਔਰ ਆਇੰਦਾ ਹਮਾਰੇ ਯਾਨੀ ਕਿ ਹਮਾਰੇ ਸਾਥ ਸੁਲਹਾ ਹੋ ਜਾਏ ਉਨਕੀ। ਹਮ ਤੋ ਗਰੀਬ ਆਦਮੀ, ਹਮ ਤੋ ਉਸਨੇ ਮਾਰ ਨਹੀਂ ਸਕਦੇ ਆਪ, ਤੋ ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਬੱਚੋਂ ਕੋ ਹਮ ਕਹਤੇ ਹੈ ਹਮੇ ਕੋਈ ਅਮਦਾਦ ਮਿਲੇ ਗੌਰਮੈਂਟ ਕੀ ਤਰਫ ਸੇ, ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਬੱਚੇ 5-5, 6-6, ਕੋ ਅਬ ਉਨਕਾ ਖਾਣੇ ਪੀਣੇ ਕਾ ਗੁਜ਼ਾਰਾ ਬਹੁਤ ਮੁਸ਼ਕਲ ਹੈ। ਇੱਕ ਜੋ ਭਾਈ ਪਹਿਲੇ ਜੋ ਇੰਜਰਡ ਹੈ, ਉਸਕੇ ਵੀ ਛੋਟੇ ਛੋਟੇ ਬੱਚੇ ਹੈ, ਇੱਕ ਉਸਕਾ ਬੇਟਾ ਉਹਨੇ ਕਤਲ ਕਰ ਦਿਆ ਹੈ, ਉਸਨੇ ਮੈਟ੍ਰਿਕ ਕੀ ਥੀ ਔਰ 11ਵੀਂ ਕਲਾਸ ਮੇ ਦਾਖਲਾ ਲੈਣਾ ਥਾ, ਉਹਨਾਂ ਨੇ ਉਸੇ ਵੀ ਕਤਲ ਕਰ ਦਿਆ। ਕਹਿਣਾ ਕਿ ਇਲਜ਼ਾਮ ਜੋ ਹੈ ਵੋ ਇਨ ਪਰ ਲਗਾਇਆ ਜਾ ਰਿਹਾ ਹੈ ਕਿ ਘਰ ਮੇ ਸੋਤੇ ਲੋਗੋਂ ਕੋ ਜੋ ਹੈ ਵੋ ਕਤਲ ਕੀਆ ਗਿਆ, 5 ਲੋਗੋਂ ਕੋ ਕਤਲ ਕੀਆ, ਤੋ ਇਲਜ਼ਾਮ ਇਨ ਪਰ ਲਗਾਇਆ ਔਰ ਇਹਨੋਨੇ ਸਿਰਫ ਆਪਣੀ ਹਿਫਾਜ਼ਤ ਕੇ ਲੀਏ ਮਹਿਫੂਜ਼ ਜਗ੍ਹਾ ਜੋ ਹੈ ਵੋ ਮੁੰਤਕਿਲ ਹੋਏ, ਔਰ ਬਾਅਦ ਮੇ ਜਨਾਜ਼ੇ ਮੇ ਫਾਇਰਿੰਗ ਵੀ ਹੋਈ, ਫਿਰ ਘਰੋਂ ਕੋ ਵੀ ਜਲਾਇਆ ਗਿਆ, ਵਹਾਂ ਵੀ ਚਲਤੇ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਇਨ ਲੋਗੋਂ ਕਾ ਮੌਕਾਫ ਆਪਨੇ ਜਾਣਾ, ਯੇ ਲੋਗ ਕਹਤੇ ਹੈ ਕਿ ਇਨ ਪਰ ਇਲਜ਼ਾਮ ਸਿਰਫ ਆਇਦ ਕੀਆ ਗਿਆ ਹੈ। ਯਹਾਂ ਪਰ ਜੋ ਪਹਿਲੇ ਹਮਲਾ ਹੁਆ ਥਾ, ਜਿਸਮੇ 2 ਲੋਗੋਂ ਕੋ ਕਤਲ ਕੀਆ ਗਿਆ ਥਾ, ਉਨਕੇ ਬੱਚੇ ਯਹਾਂ ਪੀਛੇ ਆਪ ਦੇਖ ਸਕਤੇ ਹੈ, ਯੇ ਬੱਚੇ ਹੈ, ਔਰ ਇਸਕੇ ਸਾਥ ਯੇ ਇੱਕ ਛੋਟੀ ਬੇਟੀ ਹੈ ਜਿਨਕੋ ਯਤੀਮ ਕੀਆ ਗਿਆ। ਆਪਸ ਮੇ ਦੁਸ਼ਮਨੀ ਇੱਕ ਅਲੱਗ ਚੀਜ਼ ਹੈ, ਲੇਕਿਨ ਇਸ ਤਰੀਕੇ ਸੇ ਫਾਇਰ ਕਰਕੇ ਔਰ ਇਸ ਤਰੀਕੇ ਸੇ ਇਨ ਲੋਗੋਂ ਕਾ ਸਹਾਰਾ ਛੀਨ ਲੈਣਾ, ਯੇ ਕਹਾਂ ਕਾ ਇਨਸਾਫ਼ ਹੈ। ये फुलरवान है जहाँ पे 5 कत्ल हुए, उससे पहले 2 हुए, यहाँ पर पुलिस भी मौजूद है और उनकी ड्यूटी ये है कि दोबारा से इस किस्म का वाकया जो है वो पेश ना आए। अभी हम बहुत करीब हैं उन घरों के जो बाद में जलाए गए, यहाँ पर जनाजे पे फायरिंग की गई, वो आपने देख लिया और आप इस वक्त फुटेज में भी मुलाहजा कर सकते हैं कि आखिर ये इंतकामी कार्रवाई क्यों की गई। उन घरों की जानिब रुख करेंगे कि जहाँ पर आकर उनको जलाया गया और यहाँ पर सारा सामान लूट लिया गया बकौल मुदई पार्टी। इस वक्त हम घर पहुंचे हैं और ये घर के मनाजिर आप देख रहे हैं कि दीवारें बिगड़ाई गई हैं और उसके अलावा यहाँ पर काफ़ी नुकसान भी किया गया और सिर्फ इस पादाश में कि उन्होंने उनके लोगों को जो है वो कत्ल किया। यहाँ पर पुलिस का पैर है, पुलिस अपनी ड्यूटी कर रही है ताकि यहाँ पर इस किस्म का कोई वाकया पेश ना आए दोबारा। घर में एंटर हो चुके हैं और ये पुलिस अपने साजो सामान के साथ, असलहे के साथ यहाँ पर मौजूद है। सिर्फ फुलरवान का एक इलाका था जो पूरे साल में जो है वो डिस्कस हुआ कि यहाँ पर 5 लोगों को कत्ल कर दिया गया। ये आप देख सकते हैं कि यहाँ पर दाखिल होकर उन्होंने तोड़फोड़ की, तोड़फोड़ करने के बाद ये दीवारें भी गिरा दी और दीवारें गिराने के बाद अंदर आग भी लगाई गई और यहाँ से दावा किया जा रहा है कि जी जो सामान है वो भी लूट लिया गया। और जो इस वक्त मुल्ज़िम पार्टी, उनका कहना है कि वो इसमें शामिल ही नहीं थे, रात को लोग सोए, सुबह उठे तो 5 लाशें थी और जो मुल्ज़िम पार्टी वो यहाँ से चली गई। ये एसी देख लें आपके किस तरीके से उसको तोड़ा गया है, ये आप देख लें। इसके अलावा ये मलबा आपको नज़र आ रहा है और इसके साथ साथ एक लंबी पूरी लाइन है यहाँ पर घरों की और यहाँ पर आग लगाई गई, वो भी आप देखें कि अभी भी आग के जो है वो निशानात हैं। यहाँ पर ये TV और उसके अलावा कंप्यूटर वगैरह तोड़ा गया, मोटरसाइकिल यहाँ पर मौजूद है उसको नुकसान पहुँचाया गया और ये यहाँ पर आग लगाई गई और अपना गुस्सा जो है वो निकाला गया। अगर हम इस साइड से अंदर जाएँ तो ये भी आप देख सकते हैं कि सिर्फ यही नहीं, इसको ईंटें मारी गई, ईंटें मारने के बाद अंदर जो है वो आग भी लगाई गई है। ये दरवाज़ा नहीं खुल रहा लेकिन इधर से आप जा सकते हैं। यहाँ पे सारा सामान जो है वो जला दिया गया और इसके अलावा जो सामान था वो लूटा भी गया। ये इस शेड को जो है वो गिरा दिया गया। बहुत बड़ी तादाद में लोग मेरे ख्याल में यहाँ पर आए थे। ये गेट का आप हाल देखें कि किस तरीके से उसको तोड़ा गया, ये विंडो पेन्स हैं उसको तोड़ा गया। उसके अलावा ये घर है, इस मकान को पूरे को जो है वो अंदर से बिल्कुल जला दिया गया। अगर आप अंदर देख सकते हैं ये दीवारें आप देख लें और इसके साथ साथ जो अंदर के मनाजिर हैं वो इंतहाई खौफनाक हैं। जो यहाँ पर अगर सूरत हाल देखें तो ये घर को बिल्कुल जला दिया गया है, इस घर की छत को बिल्कुल गिरा दिया गया और ये जलने की वजह से जो है वो गिरी है। आप देखें कि मेल्ट हुए पड़े हैं ये गार्डर और TRs वगैरह। ये इस साइड पर आप दिखाएं,
ये पूरे का पूरा जो है वो यहाँ पे उन्होंने जलाया और पीछे को भी, पीछे जो है वो उसको भी गिरा दिया गया। अगर हम बाहर दोबारा से जाएं तो अगला जो घर है सामने वाला उसको भी नुकसान पहुंचाया गया। ये पूरे का पूरा घर जो है वो जलाया गया और इसका सामान तोड़ा गया। इसके साथ ये आप सामने वाला जो घर है वो भी देख लें, इसको भी जलाया गया, ये इसको भी जला दिया गया और अंदर तक जला हुआ है ये आप देख सकते हैं। ये दूसरा घर आपको दिखा रहे हैं, एक हवेली है पूरी जिसके अंदर दो तीन चार घर हैं जिसको जो है वो जलाया गया, तोड़ा गया ताकि कोई चीज ना बचे। और जाहिर है कि जो दूसरी मुदई पार्टी है जो इस वकूए की है, ये उन मुल्जमान के घर हैं जिनको नामजद किया गया कि इन लोगों ने पांच लोगों को जो है वो कत्ल किया। ये फुलरवान का वो वाक्या है कि जिसमें जो जो सबसे बड़ा वाक्या जो है वो कंसीडर किया जा रहा है। अगर आप पीछे देखें तो ये भी सारा तबाही का मंजर है, कभी ये घर हुआ करता था। ये सारा वाक्या क्या था और किस तरीके से इसको रिपोर्ट किया गया, हमारे नुमाइंदे अफजल जो हैं वो इन्होंने इसको रिपोर्ट किया था, तो उन्हीं से जानेंगे कि आखिर किस तरीके से ये वाक्या पेश आया। ये सारा घर जला दिया गया, यहाँ पे पाँच छः घर हैं जिनको नुकसान पहुँचाया गया और जुज़वी तौर पर नहीं कुली तौर पर जो है वो उनको गिराया गया, मिसमार किया गया, उसके साथ साथ आग लगाई गई। अफजल हमारे नुमाइंदे हमारे साथ मौजूद हैं। अफजल, ये क्या वाक्या था सारा और क्या ये पार्टी कहती है कि वो पार्टी ठीक नहीं, उस पर FIRs हैं? जब इनकी FIRs देखती हूँ तो उन पर भी FIRs हैं, 9C के पर्चे हैं, उसके अलावा 302 के भी हैं, इश्तिहारी भी हैं। ये दोनों पार्टीज, कब से ये वाक्या स्टार्ट हुआ और आगाज़ कहाँ से हुआ और क्या वजह बनी? ये एक्चुअली सर 2007 से इनका वाक्या स्टार्ट हुआ है, गंदम की कटाई से के तनाज़े पर के गंदम की कटाई हो रही थी तो इन लोगों ने कहा कि जी हमें पहले करनी है गंदम की कटाई, हमें कुछ वो लोग दे दें, जिसके तनाज़े पे इनकी फर्स्ट लड़ाई शुरू हुई। उसी दौरान उसी लड़ाई पे इनके दो मर्डर हुए जिसकी FIR दर्ज हैं, थाना में दर्ज हैं। उसके बाद 10 साल बाद इनकी उसी दौरान इनकी कोई पंचायतें वगैरह होती रहीं, सुलह चलती रही। उसके बाद इन लोगों पे जो मुल्जमान हैं इन पे थाना बरकी में मुख्तलिफ किस्म की तकरीबन 16 FIRs दर्ज हैं, जिसमें कत्ल की FIR दर्ज हैं, जिसमें कब्ज़ा ग्रुप की हैं, जिसमें मनशियात फरोशी की हैं, इन पे मुख्तलिफ मुकदमात दर्ज हैं। और जब ये मर्डर हुए, ये अल सुबह का वाक्य है, सुबह उन पे 7-8 FIRs उन पे 7-8 हैं और इन पे जो मुल्जमान पार्टी है इन पे तकरीबन 16 FIRs दर्ज हैं और मुख्तलिफ नवयत की, संगीन मुख्तलिफ नवयत की ये FIRs दर्ज हैं। 9C आप बता रहे हैं जी, 9C है, 9B है, 302 है, इसके अलावा कब्जे की हैं, मुख्तलिफ FIRs हैं, तकरीबन 16 FIRs इन पे दर्ज हैं। ये एक्चुअली सुबह जो अलसुबह जो ये वाक़ा हुआ, जो ये मकतूलीन जो कत्ल हुए, पांच कत्ल हुए, ये सुबह अपना भैंसों के लिए चारा वगैरह लेने अपनी जो इनकी जगह है, ज़मीन है, वहाँ पे गए हैं। तो अभी क्या चल रहा है, अभी पुलिस कहाँ? अभी जो पुलिस इन्वेस्टिगेशन कर रही है, चार मुलजमान को उन्होंने अरेस्ट कर लिया हुआ है, कुछ इंटरिम पे हैं, बेल पे हैं, तो पुलिस अभी फर्दर इन्वेस्टिगेशन कर रही है। ये मलबा, ये मकान देख के एक शेर याद आता है, खुदा मुझे इतना तो मोतबर कर दे, मैं जिस मकान में रहता हूँ उसको घर कर दे। घर बहुत मुश्किल से बनते हैं लेकिन घरों में इत्तेफाक, मोहब्बत, सोसाइटी में मोहब्बत कायम करना इंसान की बुनियादी जिम्मेदारी है, लेकिन यहाँ पर वो जिम्मेदारी नज़र नहीं आ रही। दुश्मनी का शाखसाना, इंतकामी कार्रवाई है जो भी, लेकिन दो खानदान नहीं बल्कि पूरे गाँव का अम तहस नहस हो गया और इसीलिए पुलिस भी यहाँ पर तैनात है। आखिर हम कौन लोग हैं, हम मामूली सी बात पे फसाद बर्पा क्यों कर देते हैं, आखिर हम अपनी समाजी और माशरती जिम्मेदारी क्यों नहीं समझ पाते, आखिर हम इंसान बनकर इंसानियत को फरोग क्यों नहीं देते। ये तमाम तर वो सवालात हैं जो इस टूटे घर को देखकर हमारे और आपके जहन में आ रहे हैं। तो सोचिए, छोटी छोटी दुश्मनियां
چھوٹے چھوٹے اختلافات آپس میں مل بیٹھ کر ختم کر لیے جائیں تو یہ اتنی بڑی تباہی یا دو خاندانوں کی تباہی یا اتنے لوگوں کا قتل ہرگز نہ ہو۔ پروگرام جرم انجام کی پوری ٹیم کے ساتھ اپنے میزبان طارق حفیظ کو اجازت دیجیے، اللہ حافظ۔